सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। समंदर में उतरल नया प्रहरी श्रुति, देश के होए एकरा से सुरक्षा। भारत कहलक कि अरुणाचल प्रदेश भारत के अभिन्न अंग है। सरकार चर्चा लेल है तैयार, तैयो संसद न चल पा रहा है। झारखंड में छात्र आंदोलन के आज है 19वां दिन। बिहार के 9000 जलाशय खत्म होवे के कगार पर पहुंच गया। गुप्ता धाम में सोमारी के भीड़ इतना जुटल कि 3 गो भक्त के हो गए मौत। टोल पराजा भी रहे वालन के 3000 रुपया के वार्षिक पास लेवे पड़त। बांकीपुर के नवनिर्वाचित विधायक प्रशांत किशोर वहां के 10,000 युवा के रोजगार देवे के वादा कर रहलन है। कल होयल वज्रपात से बिहार के 5 जिला में 13 आदमी के हो गए मौत। एगो मौत गया जिला में भी होयल है। लघु संसाधन विभाग बांका के अभियंता हरिंदर कुमार अपन 11 बच्छर के नौकरी में कमाए करोड़ों रुपया। ओकर 4 ठिकाना पर पड़ल छापा, करोड़ों के करिया कमाई के चलल पता। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप चढ़लन एयरफोर्स के विमान पर, बाकी उतरलन छोटहन विमान से। उनकर मन में डर इतना समायल है। बलूचिस्तान के अलगे देश के घोषणा कल कर दिलन। कल मनौलन आज़ादी के दिन। सीरिया के पूर्व राष्ट्रपति असद के भेटायल मौत के सजाए। कोलंबिया में भूकंप से मरे वाला के संख्या 200 तक पहुंच गया। 3000 लोग अभियो हत लपता। लेबनान में मृत्यु दंड के सजाए के खत्म कर देवल गए। 80% युवा डिजिटल दुनिया में जी रहलन है। आज गया जी में 3:30 बजे निकालल जाए तिरंगा यात्रा। दुष्कर्म के आरोपित के घूस लेके छोड़े पर पंचानपुर के एसएचओ समेत 3 गो पुलिसकर्मी के कर देवल गए निलंबित। दारू के गया शहर में होम डिलीवरी करे वाला गिरोह के सरगना सुमित उर्फ बंडा के पुलिस के गिरफ्तार। गया जी में सांझ पहर थोड़ पानी का बरसल, पूरा शहर हो गया पानी पानी। अब कुछ खेल के समाचार। रग्बी संघ के सचिव पंकज ज्योति अपन घरे वाली वंदना के मैदान पर कभी उतारलन भी न और ओकरा भेटा गेल खिलाड़ी के रूप में नौकरी। भारतीय महिला टीम लगतरिए तीसर बेर खेलत हॉकी विश्व कप। वैभव सूर्यवंशी कर रहलन है दलीप ट्रॉफी के तैयारी। उन्हें अफगानिस्तान वनडे विश्व कप में पहुंच गया है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।